जाय सोच समझ के तनी बात बोलो लोग। एगो बात तारा भद्र लागल हई जौन तू कहला हा कि लड़का के भौजाई फोन कैली भले गांव के लड़का फोन कैले सब कितना महीना कमाता रे तो कहला से कि एगो 1000 चादर बेच देले बानी आ 100 गो लेका दू जंघिया बेच देले बानी आ 15000 हम कमा लेले बानी। तो संगतियावा कहले सकी रे ते का कमी नहीं करत रे माने 1000 चादर आ 100 गो जंघिया बेच के बड़का धन कमा लेले कादू घरे आओ तोर भौजाई बिना जंघिया के एक गो चादर पर कितना रुपया छाप देले। राम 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 बताई। अच्छा ई माइक में कहे वाला चीज है प्रदुमन भाई तने लफुअपन होता चश्मा उतार दा हतना बड़ बुजुर्ग लोग है जब बैठल छेछरा वाला छेछरा वाला तनी स्वभाव होता ही देखा ब्यास तू जरूर हो गइल बड़ा लेकिन तहार भी लड़ी के बुद्धि अच्छे छरपन गइल है। समाज में बैठल बड़ा गधा से आदमी होता रहो लेकिन लतार चलावल अभी छोड़त गधा से आदमी देखी कलम कॉपी निकाल के बुझाता तईद के लइका हमें ताईद के मेमोरी के कर मतलब तारा कमजोरी बा तब नु तारा बात याद नहीं कर रखत कॉपी कलम के जरूरत पड़ जाता हम जब से बैठल बनी देखल हो देखल है कॉपी कलम बहुत लइका के वास्ता भारी हो उहे काम करत रह तो ओछी वाला काम मत करो। समाज में बैठा तो बुझाए कि प्रतिष्ठित बैठल बा हमहु बैठल रहनी लेकिन आदमी के स्वभाव तू बुझा तर बैठल बा त कुत्ता लेखा में शोभत नहीं तनी खड़ा हो जा तारा के गाना बजाना से मारब गाना बजाना से आ जवाब दिया हमरा हर एक गाना के निकला तनी फील्ड निकला हमने कई जवानी जा का करतनी ले चुप रहला देखनी भैया कमेटी के देखे जा प्रशासन महोदय लोग बैठल बा आई तली आई ई कहत कि डीजे बैगन आई तली छोटका बंदूकिया ले ले धराना दी डीजे बैगन चाहिए त एगो है बैगन धला तरह के डीजे बजवा देते डीजे बैगन दोनों मिल जाई डीजे बैगन दोनों मिल जाए पक्का कुत्ता के स्वभाव बारे भाई